हाय एवरीवन, वेलकम टू साइंस कोर। आज आम इंग्लिश सीरीज रो सेकेंड सेशन एटा आज आम आरंभ करिया। आ प्रीवियस सेशन कौन आम पढ़ी सेटा टिके रिकॉल करदबा। प्रीवियस सेशन आम पढ़ी कौन कौन सब्जेक्ट, हेड सब्जेक्ट, कंप्लीट सब्जेक्ट, प्रेडिकेट, हेड प्रेडिकेट आ कंप्लीट प्रेडिकेट केमती ताको आइडेंटिफाई करा सेंटेंस सेटा आम पढ़ी। ए सेशन में आम पढ़िया कौन सेंटेंस रो टाइप आउ स्ट्रक्चर। आउ बेसी डिले न करी स्टार्ट कर दवा। फास्ट हमरो सेंटेंस टाइप होची चारि प्रकार। कौन कौन रहिला? डिक्लेरेटिव, एक्सक्यूज मी, इंटरोगेटिव, इंपेरेटिव आ गोटे होची एक्सक्लेमेटरी। ताकू टिके आउ टिके टिके ये करी पढ़िया। डिक्लेरेटिव सेंटेंस कहले कौन आम बुझुचे? मेक ए स्टेटमेंट ऑफ फैक्ट और पॉसिबिलिटी एंड विथ पीरियड्स और फुल स्टॉप। आमे गोटे जेकोन से गोटे स्टेटमेंट दौचे जोटा कि आगु गोटे फैक्ट किंबा गोटे पॉसिबिलिटी गोटे स्टेटमेंट दौचे आ जो एंड हिंदे कोनटी गोटे फुल पीरियड्स किंबा फुल स्टॉप ताहले ताकू आमे कोन कहबा? गोटे डिक्लेरेटिव सेंटेंस कहया। एठी देखिया हमर कोन माय नेम इज श्रेया गोटे स्टेटमेंट दौची। ता ना होची श्रेया से कहला। तापर एठी कोन कोन वी ट्रैवल्ड थ्रू इंडिया माने से गोटे स्टेटमेंट दौची आउ एंड हिंच कोनटी फुल स्टॉप रे। ये हला गोटे ना कोन डिक्लेरेटिव सेंटेंस। ओके, सेमिति इंटरोगेटिव सेंटेंस रे कोन? इंटरोगेटिव सेंटेंस रे हमें देखिया कोन आस्क ए क्वेश्चन। जेतेबेले गोटे क्वेश्चन पचारथबो आउ एंड विथ ए क्वेश्चन मार्क। इंटरोगेटिव सेंटेंस माने किछि गोटे क्वेश्चन करबा, इनक्वायर करबा। गोटे इनक्वायर जेतेबेले करबो सेमतिया टाइप रो सेंटेंस रे हमर कोन होबो? ताको हम इंटरोगेटिव करबा। जेंति कोन पुलिस इंटरोगेशन कला सेई टाइप रो माने क्वेश्चन कला, क्वेश्चन आंसर पई जोटा क्वेश्चन करबो सेटा सेई वाला सेंटेंस को आउ ता सहित हम कोन दरकार? एंड विथ क्वेश्चन मार्क। मु एइथ पई एटा को एम्फासिस जों क्वेश्चन मार्क को, कारण आगु गले आउ टे देखिया आउ टे भल से क्लियर होबो से जिंसडा कि एथर भी बहुत गुडा कैच अछि ताकू भी हमकु जानिया पड़िबो। आ ये गुडा देखिए फास्ट स्टार्ट ऑलमोस्ट प्राय देखिए एगुड़ा कौन प्राय तो मोस्ट ऑफ केस देखिए डब्ल्यूएच सेंटेंस रु आरंभ होइतो बा डब्ल्यूएच वर्ड रे हु हुम व्हेन एमते सब आरंभ होइतो। क्वेश्चन करियो तो हेमती ही हबो, सेमिति डब्ल्यूएच वर्ड री स्टार्ट हो। हु गेव यू दैट इंफॉर्मेशन? एटी पचरा होची किए किए देला तुमको से इंफॉर्मेशन। व्हाट हैपेंड एट द क्लब? व्हेन डिड द डिटेक्टिव गो? इनते सब सेंटेंस बा क्वेश्चनिंग हेले एटा कहले हम कोन इंटरोगेटिव सेंटेंस। आउ इंपेरेटिव सेंटेंस रे कोन? इंपेरेटिव सेंटेंस रो माने होची गोटे जिंस को आमे तो किछि गोटे जिंस कहूचे एटा उहिय रहउतबो सब्जेक्ट सेतरे उहिय रहउतबो बा जणा पडनथबो। मेक ए रिक्वेस्ट और गिव ए कमांड एंड विथ एक्सक्लेमेशन पॉइंट और पीरियड्स। एक्सक्लेमेशन पॉइंट और पीरियड्स एटी देखो एटी काहे कहूची मु डू नॉट टॉक सो लाउडली। डू नॉट टॉक सो लाउडली एटी देखो एटी सब्जेक्ट किसी जना पड़ुची? सब्जेक्ट कौन अछि? एटी तो सब्जेक्ट ही हमहु जना पड़ुनी किंतु डू नॉट टॉक सो लाउडली माने कौन? तुमको जणे गोटे किबा कमांड दउची जनकू कि नाही तुमे पार्टी एते जोर करो नाही। एठी हमको जानिया पड़े सब्जेक्ट किए। तुमको ऑर्डर जेतु दिया होची सब बेले सेकंड पर्सन यू को ही कुआ हुए। हमको एटा जानिया पड़िबो सब्जेक्ट सब बेले एठी यू रहउतो। यू डोंट टॉक सो लाउडली जदि आमे एठी यू लगेबा ताले सेटा गोटे सुनिबाकू गोटे ऑड बा एस्थेटिक लागिबोनी। सेति पई एगुडा को यू टा को लेखा हुएनी। तार माने होची इंपेरेटिवली माने इंपेरेटिवली हमको बुझिया पड़ियो जे एटा होची कोन? एथरे सब्जेक्ट होची यू। ब्रिंग मी द पेपर प्लीज एठी गोटे तमे काहाकू रिक्वेस्ट करछो? काहाकू रिक्वेस्ट करछो? यू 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 ब्रिंग मी द पेपर प्लीज। किंतु यू टाको एठी लगेई करी ताकू जेतले तुम सेंटेंस कहबो ताकू सुनिया को एस्थेटिक नाही
बा गोटे उय रोचे इम्पेरेटिव तुम ब्रिंग मी द पेपर कहले माने तुमको बुझा पड़े हेटी कोन यू बा तुमको ही से जिनसटा कुहा जे जो स्टेटमेंट दिया है सेटा तुमको कुहा जे सब्जेक्टटा कोन यू रहइबो सब बेले हरियप हरियप जगह एटी यू भी जदी तुम लगै दबो यू हरियप माने गोटे केमती ऑड लागिवो एस्थेटिक लागिवनी सेथि पई से माने ताकू इंग्लिश लैंग्वेज को एस्थेटिक बने पे एई सब्जेक्ट रे जानि करी रखंतनी आ तबे हमें कहिले भी केमती गोटे ऑड लागुनी यू हरियप खाली हरियप कहले माने बुझा पड़ुची नाही ताकू कुहाला यू हला सेथि पई एटा हेइची इंग्लिश लैंग्वेज रे भी बहुत गुड़ा सेमती लेखियार शैली की बा गोटे राइटिंग स्किल किंबा कहिबार शैली को नेगिर भी बहुत गुड़ा जगह एमती सब बना है आसला फोर्थ टाइप रे कौन एक्सक्लेमेटरी सेंटेंसेस कौन एक्सप्रेस ए थॉट विथ स्ट्रॉन्ग इमोशन एम्फासिस एंड विथ एक्सप्लेनेशन पॉइंट एठी आ गोटे आमको कथा देखा पड़ो एठी गोटे लिखी एंड विथ एक्सप्लेनेशन पॉइंट और पीरियड्स बस फुल स्टॉप ये देख हरिया पर आम कौन कले एक्सप्लेनेशन पॉइंट देले एठी किंतु फुल स्टॉप देछे एटा भी देखिया पड़ो आमे खाली एक्सप्लेनेशन पॉइंट देखिदेले भी आमे कौन करिया ताकू कहि दबा जे नाही एटा कौन एक्सक्लेमेटरी सेंटेंस बोली एक्सक्लेमेटरी सेंटेंस केते बेले हबो जेते बेले ओनली बा केते बेले हबो केवल जेते बेले एक्सप्रेस करथो गोटे थॉट विथ स्ट्रांग इमोशन और एम्फासिस सेते बेले जदी ता पछरे जदी गोटे लागिथबो कौन एक्सक्लेमेशन पॉइंट ताले हेडी जणा पड़ी जे एटा हम एक्सक्लेमेटरी सेंटेंस बोली ले व्हाट ए ब्यूटीफुल डे दिस हैज बीन एठी माने गोटे दिनर जो केते भल दिन अछि बोली सेटा गोटे कोन गोटे इमोशन को एक्सप्रेस करछि सेथि पई एठी एक्सक्लेमेशन पॉइंट देले एठी जणा पड़ला जे एक्सक्लेमेटरी सेंटेंस हला त यू सपोज टू बी बैक यस्टरडे एठी माने कोन तापर एठी एते लेखा हो गोटे एक्सप्लेनेशन पॉइंट दिया होची सेठी कोन गोटे माने इमोशन बा एम्फासिस दिया होची केने तुमे एक्सपेक्ट से करूदिला केने तमे तो आसता काली पहुंच जीवार थिला सेठी गोटे इमोशन ऊपर सेठी एक्सप्लेनेशन पॉइंट देला बेलକୁ से सेथि पे एठी दिया हेची एक्सप्लेनेशन पॉइंट कारण सी तार स्ट्रांग इमोशन थिला बा कोन एम्फासिस करथला जे नाही तमे काली तो पळे आसियार थिला से अनुसार एटा लिखा हेची आ वी ओन रे स्ट्रांग इमोशन एम्फासिस दिया हेची कोन से माने जीतले माने एक्साइटमेंट गोटे एक्साइटमेंट रे सेटा लिखा हेची गोटे वी ओन तापर एक्सप्लेनेशन पॉइंट देला वी ओन माने ताको तळे तुमे जो एक्सप्लेन करिवो जतले गोटे टीम जीतिकिरी आस्तबो ताको गोटे पजे कोन हैला माने रिजल्ट कोन हैला से कहबो वी वोन दी चार थर कहला ता माने एटी हमकु बुझिया पड़ी जे से तार इमोशन को सेठी से शो करछि आउ सेतळे केतेବେଳେ ଆମେ କିନ୍ତୁ ଆମକୁ ସେତେବେଳେ ଗୋଟେ ରାଇଟିଂ ରେ ଆମେ ଜାଣି ଲେଖାରେ ଆମେ କେମିତି ଜାଣିବା ସେ କୋ ଇମୋସନ ର କହୁଛି वी ओन खाली କହିଦବ বা ରାଇଟିଂ ରେ ଯଦି ଆମେ ଖାଲି वी ओन ଲେଖିଦେବା ताहले कौन जदि ए सिमिलर सेंटेंस रे जदि खाली वी ओन लिखि थांते हमें वी ओन लिखि के जदि मु फुल स्टॉप दे नांती ये गोटे खाली स्टेटमेंट डिक्लेरेटिव सेंटेंस ही जाय तांदा बस स्टेटमेंट दोंची किंतु सेही जगह रे देखो जदि वी ओन पर जदि मु एक्सक्लेमेशन पॉइंट रखि देली ताहले एठी गोटे इमोशन को शो करछि एठी बुझियला ठीक अछि नेक्स्ट हमर असला कोन फॉर्म एंड फंक्शन हला फॉर्म एंड फंक्शन भितर हमको फास्ट जानिया पड़ो ये दुईटा भितर फरक कौन फॉर्म कौन द फॉर्म ऑफ ए सेंटेंस इज इट्स अपीयरेंस और शेप हला द ऑर्डर इन व्हिच द एलिमेंट दैट मेक अप ए सेंटेंस अपीयर्स एंड द एंड पंक्चुएशन डिटरमाइन द फॉर्म मु यूजुअली कहली जदी खाली एक्सप्लेनेशन पॉइंट गोटे देले किंबा फुल स्टॉप देले जदि फुल स्टॉप बा पीरियड्स दउछ आमे ताको अज्यूम करछु कोन बिले एटा डिक्लेरेटिव सेंटेंस हेइथो जदि क्वेश्चन मार्क दउछ आमे इंटरोगेटिव सेंटेंस गोटे हेइथो आउ गोटे तापर कोन देली जदि एक्सक्लेमेशन पॉइंट देली एक्सक्लेमेटरी सेंटेंस हेइथो फुल स्टॉप आउ एक्सक्लेमेशन पॉइंट किछि भी इंपेरेटिव सेंटेंस भी अछि किंतु ताको आमे जानिबा केमिदी से जिंसटा को ताको आमे खाली सेटा देई देले आमे कंप्लीटली किछि ये करि होबनी जानि होबनी आउ इंपेरेटिव सेंटेंस देखो इंपेरेटिव सेंटेंस देखियो सब्जेक्ट सबले एब्सेंट प्राय था सब्जेक्ट सबले एब्सेंट थाए ताको आमे खाली सब्जेक्ट काना यू को इंपेरेटिवली बुझियो जे एटी सबले यू ही सब्जेक्ट रहियो बोली
ବୁଝିପାରୁଛ? ସେକେଣ୍ଡ ପର୍ସନ କୁ ହିଁ କୁହାହଉଛି। ସେ ଗୋଟେ ଗ୍ରୁପ ହଉ କିମ୍ବା ଗୋଟେ ଇଣ୍ଡିଭିଜୁଆଲ ହଉ, ୟୁ ମାନେ କଣ ସିଙ୍ଗୁଲାର ହେଇପାରେ କିମ୍ବା ଗୋଟେ ଗ୍ରୁପ ଯଦି ହବ ପ୍ଲୁରାଲ ବି ହେଇପାରେ ହେଲା। କିନ୍ତୁ ଫର୍ମ ଆମେ କଣ କରିବା, ଏଇଟା ହେଲା କଣ ଗୋଟେ ଏଲିମେଣ୍ଟର ଆପିଆରାନ୍ସକୁ ଦେଖିକିରି ଆଉ ତାର ଏଣ୍ଡ କନଜକ୍ସନ ଦେଖି ଆମେ ଫର୍ମ ଖାଲି ଡିଟରମାଇନ କରିଦେଲେ। କି ଯଦି ଗୋଟେ ରହିଲା କଣ ଏଣ୍ଡରେ ରହିଲା ଗୋଟେ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ମାର୍କ, ଆମେ ତାହେଲେ ଆଜ୍ୟୁମ କରୁଛୁ କଣ ଏଇଟା ଗୋଟେ ଇଣ୍ଟରୋଗେଟିଭ ସେଣ୍ଟେନ୍ସ ହେଇଥିବ। ଆଉ ଯଦି ଗୋଟେ ଏକ୍ସକ୍ଲାମେଟରୀ ସେଣ୍ଟେନ୍ସ ରହିଲା বা ଏକ୍ସକ୍ଲାମେଟରୀ ମାର୍କ ରହିଲା, ଆମେ ତାକୁ କହୁଛେ ଏକ୍ସକ୍ଲାମେଟରୀ ସେଣ୍ଟେନ୍ସ ହେଇଥାଇପାରେ। ଆଉ ଯଦି ଫୁଲ ଷ୍ଟପ୍ ଗୋଟେ ରହିଲା, ଆମେ ତାକୁ କହୁଛୁ କଣ ଡିକ୍ଲାରେଟିଭ ସେଣ୍ଟେନ୍ସ ହେଇପାରେ। କିନ୍ତୁ ଫଙ୍କସନ କଣ, ଇନ୍ କଣ୍ଟ୍ରାଷ୍ଟ, ଫଙ୍କସନ କଣ ଇନ୍ କଣ୍ଟ୍ରାଷ୍ଟ ଟୁ ଫର୍ମ, ସେଣ୍ଟେନ୍ସ ଆର୍ ରିଟେନ୍ ଅର୍ ସ୍ପୋକେନ୍ ୱିଥ୍ ପର୍ଟିକୁଲାର ଫଙ୍କସନ ଇନ୍ ମାଇଣ୍ଡ। ଯିଏ ଗୋଟେ ରାଇଟର କିମ୍ବା ଗୋଟେ ସ୍ପିକର ଯେତେବେଳେ କିଛି ବି ଗୋଟେ କଥା ଲେଖୁଛି କିମ୍ବା କହୁଛି, ସେ ତା ମାଇଣ୍ଡରେ ରଖିଛି ତାର ଫଙ୍କସନଟା କଣ ବା ସେ କୋଉ ୱେରେ କହିବାକୁ ତାକୁ ଚାହୁଁଛି। ଦ ୱେ ସେଣ୍ଟେନ୍ସ ଇଜ ସ୍ପୋକେନ୍ ଅର୍ ରେଡ୍, ପ୍ଲେସମେଣ୍ଟ ଅଫ୍ ଏମ୍ଫାସିସ୍ ଆଣ୍ଡ ଚେଞ୍ଜ ଅଫ୍ ଇଣ୍ଟୋନେସନ ଆଉ ତାପରେ ଇଟ୍ସ ଇଣ୍ଟେଣ୍ଡେଡ ମିନିଂ, ଇଟ୍ସ ପର୍ପଜ ଆଣ୍ଡ ଦ ଏଣ୍ଡ ପଙ୍କ୍ଚୁଏସନ ୱିଲ୍ ଡିଟରମାଇନ୍ ଇଟ୍ସ ଫଙ୍କସନ। ଆମେ ଖାଲି ଏଇ ସିଙ୍ଗଲ କି କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ମାର୍କକୁ ଦେଖିଦବା କିମ୍ବା ଫୁଲ ଷ୍ଟପ୍ ଦେଖିବା, ଏକ୍ସକ୍ଲାମେଟରୀ ମାର୍କ ଦେଖିକିରି ଆମେ ତା ଫର୍ମକୁ ଡିଫାଇନ୍ କରିପାରିବାନି। ତାର ଫଙ୍କସନ କଣ, ସେ କୋଉ ଅର୍ଥରେ କହିଛି, ତାର ମାଇଣ୍ଡରେ କଣ ଅଛି, ସେ କଣ ଏକ୍ସପ୍ରେସ କରିବାକୁ ଚାହୁଁଛି, ସେଟାକୁ ଆମକୁ ଜାଣିବାକୁ ପଡିବ। ଏଇଠି ଦେଖ ଦିଟା ସେଣ୍ଟେନ୍ସ ଅଛି, ଆଇଡେଣ୍ଟିଫାଇ ଫର୍ମ ଆଣ୍ଡ ଫଙ୍କସନ ଅଫ ଦିସ୍ ସେଣ୍ଟେନ୍ସ ବିଲୋ। ୟୁ ୱେଣ୍ଟ ଅନ୍ ଏ ଡେଟ୍ ୱିଥ୍ ହ୍ୟାରି, ଏଇଟା ତମକୁ କଣ ଲାଗୁଛି? ୟୁ ୱେଣ୍ଟ ଅନ୍ ଏ ଡେଟ୍ ୱିଥ୍ ହ୍ୟାରି, ଏଇଠି ଗୋଟେ ତାପରେ ଲାଷ୍ଟକୁ ଅଛି କଣ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ମାର୍କ, ଦେଖିପାରୁଛ? ଲାଷ୍ଟକୁ ଅଛି ଗୋଟେ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ମାର୍କ। କିନ୍ତୁ ଏଠି ଦେଖ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ମାର୍କ ଯେତେବେଳେ ଗୋଟେ ଇଏ ହଉଛି, ଏଠି ଦେଖ ଯେତେବେଳେ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ମାର୍କ ଯେତେବେଳେ ଆନ୍ସରଟା ଦେଖ, ଏଠି ଇଣ୍ଟରୋଗେଟିଭ ସେଣ୍ଟେନ୍ସ ମୋଷ୍ଟଲି WH ୱାର୍ଡରୁ ଏଠି ଆରମ୍ଭ ହୁଏ। କିନ୍ତୁ ମୁଁ ସେଇଥିପାଇଁ କହିଲି ସବୁ ନୁହଁ, ମୋଷ୍ଟଲି WH ସେଣ୍ଟେନ୍ସ ଆରମ୍ଭ ହୁଏ। କିନ୍ତୁ ଏଇଠି ଦେଖ ଯେତେବେଳେ ଇଏ କଣ ଲେଖିଲା, ଏଠି ଯେତେବେଳେ ଲେଖା ହେଲା କଣ ୟୁ ୱେଣ୍ଟ ଅନ୍ ଏ ଡେଟ୍ ୱିଥ୍ ହ୍ୟାରି, ତାପରେ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ମାର୍କ ଅଛି। ଏଠି ଦେଖିଲ ଏଠି କିଛି WH ୱାର୍ଡରୁ ଷ୍ଟାର୍ଟ ହେଇନି। ବୁଝିପାରୁଛ? WH ୱାର୍ଡରୁ ଷ୍ଟାର୍ଟ ହେଇନି। କିନ୍ତୁ ଦେଖ ତମେ ସେ ଇଣ୍ଟେଣ୍ଟ, ତା ଯୋଉ ସ୍ପିକରର ଇଣ୍ଟେନସନଟାକୁ ବୁଝ ବା ଇଣ୍ଟେଣ୍ଟଟା ବୁଝ, ସେ କଣ ମୁଣ୍ଡରେ ରଖିକି ବାହାରିଛି। ୟୁ ୱେଣ୍ଟ ଅନ୍ ଏ ଡେଟ୍ ୱିଥ୍ ହ୍ୟାରି, ବୋଧେ ଯେତେବେଳେ ସେ କହୁଛି ମାନେ କଣ, ଯେତେବେଳେ କ୍ୱେଶ୍ଚିନିଂ କରୁଛି। ବୁଝିପାରୁଛ? ଯେତେ ଏଇ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ମାର୍କଟା ଆସିଲା, ତାହେଲେ ଏଠୁ ଆମେ ଜାଣିଲେ କଣ, ଏଇଟା ଗୋଟେ କଣ, ସିଏ ଗୋଟେ କାହାକୁ ପ୍ରୋବାବଲି କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ କରୁଛି, ସେଥିପାଇଁ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ମାର୍କ ଏଠି ରହିଲା। କିନ୍ତୁ ତାକୁ ଦେଖ ଏଠି ମୁଁ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ମାର୍କ ହଟେଇ ଦେବି, ଫୁଲ ଷ୍ଟପ୍ ଲଗେଇଦେବି, ସେ ୱାର୍ଡର କିଛି ମିନି ପାରିବନି। ୟୁ ୱେଣ୍ଟ ଅନ୍ ଏ ଡେଟ୍ ୱିଥ୍ ହ୍ୟାରି, କଣ ତାର ଷ୍ଟେଟମେଣ୍ଟ ହଉଛି ସିଏ, ନା କିଛି ବି ହଉନି। ଗୋଟେ ମାନେ ଦେଖ ତମେ ସାଉଣ୍ଡ ତମେ କର, ୟୁ ୱେଣ୍ଟ ଅନ୍ ଏ ଡେଟ୍ ୱିଥ୍ ହ୍ୟାରି, ତାପରେ କଣ ଯଦି ଫୁଲ ଷ୍ଟପ୍ ଦେଇଦେଲି, ସେ ୱାର୍ଡଟା ଦେଖ କେମିତି ଲାଗୁଛି, ତମେ ନିଜେ ବି ଗୋଟେ ସେଣ୍ଟେନ୍ସ ଗୋଟେ ଯେମିତି ଷ୍ଟେଟମେଣ୍ଟ ଭଳିଆ ବି ହିଁ ଲାଗିବନି ସେଟାକୁ। ଯଦି କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ମାର୍କ ଲଗାଉଛି, ତାହେଲେ ହଁ ଏବେ ଗୋଟେ କ୍ଲିୟର ଥଟ୍ ଆସିଲା, ମାଇଣ୍ଡ ଆସିଲା, ନାଇଁ ଇଏ ସିନା ଲେଖା ହେଇଛି, ଅର୍ଡରଟା ଅଛି, ଡିକ୍ଲାରେଟିଭ ସେଣ୍ଟେନ୍ସର ଅର୍ଡର ଭଳିଆ ଅଛି ଷ୍ଟିଲ୍, କିନ୍ତୁ ଯଦି କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ମାର୍କଟା ଲାଗିଲା, ଆମକୁ ଏଠୁ ବୁଝିବାକୁ ପଡୁଛି ତାର ଇଣ୍ଟେନସନ ହଉଛି ସେ ଗୋଟେ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ କରୁଛି କାହାକୁ, ସେଇଟା ବୁଝିବାକୁ ପଡିବ। ସେଠି ହଉଛି ଏଠି ଫଙ୍କସନ, ଦେଖ ଏଠି ଲାଗୁଛି ତୁମକୁ ଡିକ୍ଲାରେଟିଭ ଭଳିଆ, ଫର୍ମ ଭଳିଆ, କିନ୍ତୁ ତାର କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ମାର୍କ ଯୋଉ ଲାଷ୍ଟକୁ ରହିଗଲା, ତାର ଫଙ୍କସନଟା ଏଠି ଇଣ୍ଟରୋଗେଟିଭ ଟାଇପର ହେଇଗଲା, ଇଣ୍ଟରୋଗେସନ କଲା ସେ। ତାପରେ ଦେଖ ଆଉ ଗୋଟେ ଦେଖ, ହୁ ଡୁ ଦେ ଥିଙ୍କ ଦେ ଆର୍। ତମେ ଭାବୁଛ ମୁଁ ଏକ୍ସକ୍ଲାମେସନ ପଏଣ୍ଟଟାକୁ ମୁଁ ଟୋଟାଲ ମାର୍କଟାକୁ କାଟିଦେବି, ଏକ୍ସକ୍ଲାମେସନ ପଏଣ୍ଟଟାକୁ ମୁଁ କାଟିଦେବି, ଏଠି କଣ ହବ କହିଲ? ତମେ WH ରୁ ଷ୍ଟାର୍ଟ ହେଇଛି, ତମକୁ ଲାଗିବ ଯେ ଏଇଟା ଗୋଟେ କଣ, ଗୋଟେ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍। ହୁ ଡୁ ଦେ ଥିଙ୍କ, ଦେ ଆର୍। ଆକୁ ଯଦି ମୁଁ ଗୋଟେ, ଯଦି ମୁଁ ଖାଲି ନର୍ମାଲ ଯଦି କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ବିଜ୍ଞା ନେବି, ଆର ଆନ୍ସର ତୁମକୁ କିଛି ମିଳିବ? ହୁ ଡୁ ଦେ ଥିଙ୍କ ଦେ ଆର୍, ସେମାନେ ନିଜକୁ କଣ ଭାବୁଛନ୍ତି? ଏମିତିଆ ଯୋଉ ଇମୋସନଟା, ମାନେ ତାର ଆକ୍ଚୁଆଲି ଇମୋସନଟା କଣ ତମେ ବୁଝିବାକୁ ପଡିବ। ସେମାନେ ନିଜକୁ କଣ ଭାବୁଛନ୍ତି, ଯେମିତି ସେମାନେ ନିଜକୁ କଣ ଭାବୁଛନ୍ତି, ସେଇ ଏମିତିଆ ଯୋଉ ୱାର୍ଡଟା, ତାକୁ ତା ଦେହରୁ ତମେ କିଛି କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ କଲେ ତମର କିଛି ଆନ୍ସର ମିଳିବ ରିଟର୍ନ, ତମେ ଭାବିପାରୁଛ? କିଛି ମିଳିବନି। এইটা ଗୋଟେ କଣ, ଯେତେବେଳେ ଏକ୍ସକ୍ଲାମେଟରୀ ମାର୍କ ଏଠି ରହିଲା, ସେଠି ତମେ ଇଣ୍ଟେଣ୍ଟ ବୁଝିପାରିଲ ଯେ ସିଏ ଗୋଟେ ତାର
ଆଙ୍ଗର ଦେଖଉଛି ବା ଷ୍ଟ୍ରଙ୍ଗ ଇମୋସନ ଦେଖଉଛି କଣ ବା ଆଙ୍ଗରରେ ଦେଖଉଛି ବା ରାଗିକିରି କହୁଛି କିଛି, ସେମାନେ ନିଜକୁ କଣ ଭାବୁଛନ୍ତି, ଏମିତିଆ ଗୋଟେ ଇଏରେ କହୁଛି। ବୁଝିପାରୁଛ? ସେଥିପାଇଁ ଫର୍ମ ଆଉ ଫଙ୍କସନ ଦିଟାକ ମିକ୍ସ ହେଲେ ଆମେ ଜାଣିବା। ଇଏ ଯେତେବେଳେ ଏ ୱାର୍ଡ, ସେଥିପାଇଁ ୱାର୍ଡ ମ୍ୟାଟର କରେନି, ତା ସହିତ ଆମେ ଲାଷ୍ଟକୁ ଯୋଉ ତା ଯୋଉ ପଙ୍କ୍ଚୁଏସନ ମାର୍କ ରହିଲା ସେଇଟା ପ୍ଲସ୍ ମାଇଣ୍ଡ ଯୋଉ ମାନେ ସେଣ୍ଟେନ୍ସର ଯୋଉ ସେଣ୍ଟେନ୍ସଟା କୁହା ହେଇଛି ବା ସ୍ପିକର କିମ୍ବା ରାଇଟରର ଇଣ୍ଟେଣ୍ଟକୁ ଦେଖିକିରି ସେଟାକୁ ଲାଷ୍ଟକୁ ପଙ୍କ୍ଚୁଏସନ ମାର୍କରୁ ହିଁ ଆମେ ଜାଣିପାରିବା ଯେ ତାର ଇଣ୍ଟେନସନ କଣ ହେଲା। ଫର୍ମ ଆଉ ଫଙ୍କସନ ଭିତରେ ମୁଁ ଭାବୁଛି ପ୍ରୋବାବଲି ଗୋଟେ ଭଲ ଡିସ୍କସନ ହେଲା, ଏଇଟା ଭଲସେ ବୁଝି ହେଲା। ନେକ୍ସଟ ଆସିବା ଆମେ ୱାର୍ଡ ଅର୍ଡର। ୱାର୍ଡ ଅର୍ଡର କଣ? ୱାର୍ଡ ଅର୍ଡର କେମିତି କେମିତି ୱାର୍ଡ ଅର୍ଡର ମାନେ ସେଣ୍ଟେନ୍ସରେ ଗୋଟେ ଯେତେବେଳେ ଆମେ ଗୋଟେ ସେଣ୍ଟେନ୍ସ ଲେଖୁଛେ ତାର ଅର୍ଡରଟା କଣ? ୱାର୍ଡର ଅର୍ଡର ସବଜେକ୍ଟ ଆଗ ରହୁଛି ନା ଭର୍ବ ଆଗ ରହୁଛି କି ପ୍ରୋନାଉନ ଆଗ ରହୁଛି କି ଆଡଭର୍ବ ଆଗ ରହୁଛି, ଏସବୁ ଜିନିଷକୁ ଗୋଟେ ସିକ୍ୱେନ୍ସରେ ରଖିଲେ ଆମେ ଜାଣିପାରିବା କି ଏଇଟା ହଉଛି ଗୋଟେ ଏଇ ସେଣ୍ଟେନ୍ସ ୱାର୍ଡ ଅର୍ଡର ବା ଏଇ ସେଣ୍ଟେନ୍ସ ବା ଡିକ୍ଲାରେଟିଭ କି ଇଣ୍ଟରୋଗେଟିଭ ଏସବୁ ସେଣ୍ଟେନ୍ସର ମାନେ କମନ ୱାର୍ଡ ଅର୍ଡର ଗୁରା କଣ। ଆମେ ଯଦି ଫାଷ୍ଟ ଦେଖିବା, ଫାଷ୍ଟ ଡିକ୍ଲାରେଟିଭ ସେଣ୍ଟେନ୍ସର ୱାର୍ଡ ଅର୍ଡର କଣ, ତାକୁ କୁହନ୍ତି କାନୋନିକାଲ ୱାର୍ଡ ଅର୍ଡର। ତା ମାନେ କଣ? ଦ ସବଜେକ୍ଟ ଅଫ ଦ ସେଣ୍ଟେନ୍ସ ଆପିୟର୍ସ ଫାଷ୍ଟ ଫଲୋଡ ବାଇ ଦ ପ୍ରେଡିକେଟ। ଫାଷ୍ଟ ସବଜେକ୍ଟ ଆସିବ ତାପରେ ଆସିବ କଣ? ପ୍ରେଡିକେଟ। ସବଜେକ୍ଟ ପ୍ରେଡିକେଟ ପ୍ରୋବାବଲି ଆମେ ନେକ୍ସଟ ପ୍ରିଭିୟସ ସେସନରେ ପଢିଥିଲୁ, ଯୋଉମାନେ ଦେଖିନାହାନ୍ତି ପ୍ରିଭିୟସ ଲେସନଟା ବା ସେସନଟା ଦେଖିଦେଲେ ଏଇଟା କ୍ଲିୟର ହେଇଯିବ। ଫାଷ୍ଟ ଏଇଟାକୁ ବି ଦେଖିଦେଲେ ଏଟାକୁ ଇଜି ହେଇଯିବ ବୁଝିବାର ତୁମକୁ, ଯଦି ଯିଏ ନୂଆ ଦେଖୁଛନ୍ତି। ଏଠି ଦେଖ, ୟୋର ଟାୟାର ଇଜ ଫ୍ଲାଟ। ଏଠି କଣ ହେଲା ସବଜେକ୍ଟ କହୁନ? ଟାୟାର। ୟୋର ଟାୟାର ହଉଛି ଏଠି ସବଜେକ୍ଟ, ଇଜ ଫ୍ଲାଟ। ଆଉ ଏଇଟା କଣ, ଆଉ ଗୋଟେ ଜିନିଷ ବି ଅଛି, ଇଜ ପରେ ଯୋଉ ଜିନିଷଟା ଏଠି ରହିଲା ଏଇଟା ଅବଜେକ୍ଟ ନହେଲେ ଗୋଟେ ସବଜେକ୍ଟ କମ୍ପ୍ଲିମେଣ୍ଟ କୁହନ୍ତି ତାକୁ ଗୋଟେ, ସେଟାକୁ ଆମେ ଆଗକୁ ପଢିବା। କାରଣ ଯେ ୟୋର ଟାୟାର ଇଜ ଡ୍ୟାଶ ବୋଧେ ହ୍ୱାଟ ଲେଖିଦ, ତମେ କଣ କହିବ ଯଦି ଏ ଫ୍ଲାଟକୁ ତମେ ନ ଲେଖିବ ଏ ସବଜେକ୍ଟକୁ କମ୍ପ୍ଲିଟ କରିବେନି ବା କମ୍ପ୍ଲିଟ ସେନ୍ସ ଗୋଟେ ଦବନି ହେଲା, ତାକୁ କୁହନ୍ତି ସବଜେକ୍ଟ କମ୍ପ୍ଲିକେଟ। ଏନିୱେ ଆମେ ତାକୁ ଆଗକୁ ଗଲେ ସେଗୁଡା ସବୁ ପଢିବା। ଏବେ ନେକ୍ସଟ ଏକ୍ଜାମ୍ପଲ ଦେଖିବା, ଆଇ ଗେଭ୍ ହର ଦ ଗିଫ୍ଟ ଫର ବାର୍ଥଡେ। ଏଠି ସବଜେକ୍ଟ କିଏ? ଆଇ ଗେଭ୍ ହେଲା ତାର କଣ? ପ୍ରେଡିକେଟ। ଗେଭ୍ ଠାରୁ ଏତିକି ତ ଟୋଟାଲ ସବୁ ପ୍ରେଡିକେଟ। ଆଉ ଏଥିରେ ହେଡ ପ୍ରେଡିକେଟ କଣ ହବ? କିଏ ହବ? ମେନ୍ ଭର୍ବ ଯିଏ ଗେଭ୍। ବାକି ଗୁଡାକ କଣ? ତାକୁ ଆଡିଟିଭ ବା ମଡିଫାଇ କଲେ। ଆଇ ଗେଭ୍ ହୋମ ହର। ଆଇ ଗେଭ୍ ହ୍ୱାଟ? ଦ ଗିଫ୍ଟ। ଆଇ ଗିଭ୍ ହର ଦ ଗିଫ୍ଟ ଫର ହ୍ୱାଟ? ଫର ବାର୍ଥଡେ। ତା ବାର୍ଥଡେ ପାଇଁ ମୁଁ ଦେଲି। ये सब प्रेडिकेट अंडर है, सब्जेक्ट आसला फास्ट, तापर सब प्रेडिकेट बा कौन फॉलोड बाय प्रेडिकेट आसिल। एठी सेन देखो, वी सॉ योर डॉग इन द पार्क। वी हला सब्जेक्ट, आमे देखिलु। कौन देखिलु? सॉ। आमे देखिलु, एठु टोटल हला कंप्लीट प्रेडिकेट, हेड प्रेडिकेट सॉ, योर डॉग इन द पार्क, योर डॉग इन द पार्क। वी सॉ व्हाट? योर डॉग। एटाको आमे कौन କାରଣ ଏ ସ ଯୋଉ ଦେଖିଲେ ତାକୁ ଏ ସବୁ ମଡିଫାଇ, ୟୁର ଡଗ ଇନ ଦ ପାର୍କ, ଏଗୁରା ସବୁ वी सॉ व्हाट? योर डग। वी सॉ योर डग व्हेयर? इन द पार्क। एगुड़ा सब କରୁଛି ବା ତାର କମ୍ପ୍ଲିଟ ସେନ୍ସ ଦଉଛି। वी ପରେ वी ହେଲା ଏଠି କଣ? ସବଜେକ୍ଟ। ତାପରେ ଯେତେ ରହିଲା ସବୁ ପ୍ରେଡିକେଟ। ଏଇଟା ହଉଛି ଡିକ୍ଲାରେଟିଭ ସେଣ୍ଟେନ୍ସର ୱାର୍ଡ ଅର୍ଡର। ଇଏ ଗୋଟେ ଟାଇପର। ଆଉ ଗୋଟେ କଣ ହୁଏ, ଗୋଟେ ଟାଇମରେ ରାଇଟର ମାନେ ଦେଖ ଏଇ ଜିନିଷକୁ ଯଦି ଆମେ କମ୍ପ୍ଲିଟଲି ଖାଲି ଲେଖିଥାନ୍ତେ ମେ ବି ଗୋଟେ ଇଂଲିଶ ଲାଙ୍ଗୁଏଜ ଗୋଟେ ବୋର ହେଇଯାଇଥାନ୍ତା। ସେମାନେ ସେଥିପାଇଁ ଜାଣିକିରି କଣ କଲେ, ଇଂଲିଶ ଲାଙ୍ଗୁଏଜକୁ ଆଉ ଟିକେ ଟଫ୍ କରିବା ପାଇଁ କଣ ସେଇ ଜିନିଷକୁ ଖାଲି ଏମିତି ସବଜେକ୍ଟ ତାପରେ ପ୍ରେଡିକେଟ ଏମିତି ଲେଖିବା ଗୋଟେ ବୋର ହେଇଯିବେ ସେମାନେ। ସେଥିପାଇଁ ସିଏ ଗୋଟେ କଣ କଲେ, ତାଙ୍କର ଆଉ ଗୋଟେ ଜିନିଷ କଲେ କଣ କି, ଗୋଟେ ଆଉ ଟିକେ ମଡିଫାଏ କରିବା ପାଇଁ ବା ଇଂଲିଶ ଲାଙ୍ଗୁଏଜର କିଛି ଇଏ କରିବା ପାଇଁ ସେ ଆଉ ଟିକେ ଭଲ ଇଏ ଲେଖିଲେ। କଣ? ଫ୍ରଣ୍ଟେଡ କଲେ। ଫ୍ରଣ୍ଟେଡ କଣ କଲେ? ଫ୍ରଣ୍ଟେଡ ମାନେ ବା ଫ୍ରଣ୍ଟିଂ କୁହନ୍ତି ତାକୁ। କଣ ସେଥିରେ ହବ, ଇଏ ଏମିତିଆ ବି କିଛି କିଛି ଆପଣ ଯେତେବେଳେ କିଛି ବି ଜିନିଷ ପଢୁଥିବେ ଗୋଟେ ଗୋଟେ ବହିରେ ଦେଖିବେ, ଯୋଉମାନେ ଟିକେ ଆଡଭାନ୍ସ ଲେବୁଲ ଥାନ୍ତି ସେମାନେ ଜାଣିକିରି ଏମିତି ଲେଖନ୍ତି। ମାନେ ସେଟା କିଛି ନାହିଁ, ତୁମକୁ ଖାଲି କଣ ତମ ଲାଙ୍ଗୁଏଜ ଟେଷ୍ଟ କରନ୍ତି। ଯେ ଯେ ଜିନିଷଟା ବୁଝିଲେ ତାକୁ ବୁଝିବାରେ ବଢିଆ ସହଜ ହେଇଯିବ। ଏଇଗୁଡା ଏଇ ଯୋଉ ଏକ୍ସାମ୍ପଲ, ଆଟ ଦ ବିଚ୍ ଆଇ
always feel content एमती वार्ड गुरा देखिले आमु फास्ट गोटे लगे एट द बीच एटा एमिति के लिखा ला खाली मु तो एमिति भी लिखि पारथां आई ऑलवेज फील कंटेंट एट द बीच एमिति भी लिखि पारथां एमान काई कले ताकू आउरी ताकू लिखिबार अछि ताकू आउ टिके मॉडिफाई कले एई जिंसटे से माने बोर होई गेले सेते एइटा गोटे नुवा आरंभ कले एका मीनिंग एका किंतु एइटा कले टिके तांकू टिके तांको सेल्फ सैटिस्फैक्शन न होगे जे नै तापर सम एलिमेंट ऑफ द कंप्लीट प्रेडिकेट इज फ्रंटेड or placed at the beginning of the sentence in front of the subject subject आगुरु किछि रहला कोन देखो some element of a complete predicate बुझि बछ complete predicate कोन I always feel content at the beach हला बीच एठी थला मु आकु एखा धर काटी देबी ये भी गोटे सेंटेंस ना नै ये भी सेंटेंस सी कौन कले एटा होची कोन ऑलवेज फील कंटेंट होची कंप्लीट प्रेडिकेट तार एई पार्टटा होची सम एलिमेंट एटा काटी देले एटा कोन करले फ्रंट कर देले फ्रंट को नै आसिले एठू हटेंगरी एठी आनले किंतु मन रखिया पड़िबो एट द बीच पार्ट ऑफ व्हाट प्रेडिकेट ये आगु पळेला ता मन ये सब्जेक्ट रो पार्ट हेगला बुझि परछो सेटा को हम कंसीडर करिया पड़ियो हला एटा आगु पळेला ता माने ये स्टिल ये आगे रहिले भी ये स्टिल प्रेडिकेटर पार्ट हला a fronting shift emphasis from the subject to the fronted element in the sentence एठी आउ गोटे करियर तांकर भी आउ गोटे इंटेंशन कोन बा इंटेंट कोन से माने करंती एथि पई एम्फासिस दो एम्फासिस कोन एम्फासिस एबे कोन हैला एम्फासिस से आउ सब्जेक्ट आई ऊपर देलेन एबे एम्फासिस देले एट द बीच से कले माने जेमती कहते ओडिया जदि कहि बीच रे मु मने निजको कंटेंट हेले कोन पूरा जेमती कोन सैटिस्फैक्शन बा फुल ऑफ सैटिस्फैक्शन बा कंटेंट बा परिपूर्ण जो कहते बा मते सेल्फ सैटिस्फैक्शन माने ओटा भरपूर मते लागे एट रहले किंतु बेलाभूमि रे से ताको कहले बेलाभूमि रे मु गले मते भरपूर लागे ताको सेठी कले मु जदि एमिति ओडिया रे ताको कहबी मु बेलाभूमि को गले मते भरपूर लागे सेटा भी हितांता किंतु सेठी एम्फासिस सेठी काहा ऊपर जाउची बीच को एम्फासिस जाउची बीच होची तार इमोशन संगे किछि एम्फासिस दियाला बीच को ऊपर बेसी एम्फासिस दियाला ना कि सब्जेक्ट आई ऊपर एठी सेमिति देखो एठी गोटे नेवर कुड आई हैव इमेजिन द हॉरर दैट अवेटेड अस हला एठी कोन हेची देखो आ गोटे कथा हम कहि नउची एठी देखो ए जो एट द बीच ना एटा होची आकु गोटे कहंती एडवर्बियल बिली कहंती एडवर्बियल कहंती एटा एडवर्बियल माने कोन एटा होची वर्ब को जे मॉडिफाई कला हला वर्ब को जे मॉडिफाई ला आई फील कंटेंट होयर एट द बीच ये होची कोन ये जो फील जो अछि ये जो वर्ब को बेसी मॉडिफाई करची तो सेथि पई जेतेबेले वर्ब को गोटे जिंस किछि मॉडिफाई करे ताको हमें कोन को एड वर्ब को किंतु एड वर्ब कोन जदी गोटे वर्ड हेदो ताको वर्ड वर्ब बिली कहिदो किंतु जेतेबेले गोटे वर्ब को एडवर्ब जगह रे गोटे एड फ्रेज मॉडिफाई करची ताको हमें कहूछु एडवर्बियल ताको एडवर्बियल कहंती से पे एट द बीच एठी होछ कोन गोटे एडवर्बियल हला एठी सेम देखिया नेवर कुड हैव इमेजिन द हॉरर दैट अवेटेड अस एठी कोन होजी आई हैव देखो एठी एमिति भी मु लिखे देते आई नेवर कुड हैव इमेजिन द हॉरर दैट अवेटेड अस जदी मु ताको कंप्लीटली लिखिबी बुझि परछो किंतु एठी कोन हैला देखो डिक्लेरेटिव सेंटेंस दैट इंक्लूड्स ए फ्रंटेड एंड मे कंटेन ए सब्जेक्ट वर्ब इन्वर्सन इन सच एन इन्वर्सन वी प्लेस द सब्जेक्ट आफ्टर द वर्ब से कहूँ इन्वर्सन करिया पड़िबो हमको फास्ट इन्वर्सन ने कोन होउजी अच्छा एटा को हम फास्ट देखिया नेवर कुड हैव इमेजिन द हॉरर दैट अवेटेड अस एठी कोन हेची एटा को यदि मु डिक्लेरेटिव सेंटेंस लिखिबी कोन लिखिबी आई नेवर कुड हैव इमेजिन द हॉरर दैट अवेटेड अस एमिति लिखि तांती किंतु एठी जेतले मु फ्रंटेड कली बा जेतले किछि प्रेडिकेटर पार्ट को एपड को आनिली नेवर को आनिली ता संगे कुड ताकू आनिया को बाध्य होली एठी नहले मु आनि न थांती किंतु
କୁଟା ଦେଖ କୁଟା ଖାଲି ଆସିଛି କିନ୍ତୁ ମେନ୍ ଏଠି କଣ ମେନ୍ ଭର୍ବ ଇମାଜିନ୍ କିନ୍ତୁ ଅଛି ଷ୍ଟିଲ୍ ହାଭ୍ ଇମାଜିନ୍ ଅଛି। ଏଇଟା ଅକ୍ସିଲାରୀ ଯୋଉଟା ଅଛି ଅକ୍ସିଲାରୀ ଯୋଉ କୁଟା ରହିଲା ଅକ୍ସିଲାରୀ ଭର୍ବଟା ରହିଲା বা ମୋଡାଲ୍ସଟା ରହିଲା ସେଟାକୁ ଆମେ ଆଡଭର୍ବ ପରେ ରଖିଲେ ତାପରେ ସବଜେକ୍ଟକୁ ଆଣିଲେ ତାପରେ ହାଭ୍ ଇମାଜିନ୍ ଦ ହରର ଏମିତି ଆଣିଲେ ଏଟାକୁ ଫ୍ରଣ୍ଟ ସିଫ୍ଟିଂ କଲେ। କିଛି ଏଲିମେଣ୍ଟ କିଛି ବି ହେଇପାରେ ଏଲିମେଣ୍ଟ କିଛି ଏଲିମେଣ୍ଟ ବା ପ୍ରେଡିକେଟର କିଛି ପାର୍ଟକୁ ଆମେ ଆଗକୁ ଆଣିଲେ ଏଇ ଜିନିଷଟାକୁ ଆମେ କଣ କଲେ ଇନଭର୍ସନ ବି ତାକୁ କୁହନ୍ତି। ଏଇଟା ବି ଇନଭର୍ସନ ହେଇଛି ନେଭର କୁଡ ହାଭ୍ ଇମାଜିନ୍ ଦ ହରର ଦ୍ୟାଟ୍ ଆୱେଟେଡ୍ ଅସ୍ ଏଠି ବି ଇନଭର୍ସନ ହେଇଛି ହେଲା। କାରଣ ଇନଭର୍ସନର ମାନେ ହଉଛି ଯେତେବେଳେ ଗୋଟେ ଆମର ୟୁଜୁଆଲି କଣ ଆସିବା କଥା ସବଜେକ୍ଟ ତାପରେ ପ୍ରେଡିକେଟ ଆସିବା କଥା କିନ୍ତୁ ଏଠି କଣ ହଉଛି ପ୍ରେଡିକେଟର କିଛି ପାର୍ଟ ଯେତେବେଳେ ଆଗକୁ ପଳେଇ ଆସୁଛି ସେଟା ହେଲା ଫ୍ରଣ୍ଟେଡ ଆଉ ପ୍ରେଡିକେଟ ପୂର୍ବରୁ ସରି ସବଜେକ୍ଟ ପ୍ରେଡିକେଟ କମନଲି ଆସିବା କଥା କିନ୍ତୁ ଯେତେବେଳେ ପ୍ରେଡିକେଟର କିଛି ପାର୍ଟ ଆଗକୁ ପଳେଇ ଆସିଲା ପ୍ରେଡିକେଟର କିଛି ଏଲିମେଣ୍ଟ ତାପରେ ସବଜେକ୍ଟ ଆସିବ ସେଠି ଆମେ କଣ କହିଲେ ଫ୍ରଣ୍ଟିଂ ହେଇଛି। କିନ୍ତୁ ସେଇ ଫ୍ରଣ୍ଟିଂରେ ବି ଯଦି ଯୋଉ ଏଲିମେଣ୍ଟ ସିଫ୍ଟିଂ ହେଇଛି ଆଗକୁ ସେଥିରେ ଯଦି କିଛି ଆମର କଣ ପ୍ରେଡିକେଟର ଯୋଉ ଏଲିମେଣ୍ଟ କିଛି ସିଫ୍ଟିଂ ହେଇଛି ଆଗକୁ ସେଠି ଯଦି କିଛି ଭର୍ବ ବି ରହିଗଲା ସେ ମୋଡାଲ ହଉ କିମ୍ବା ଅକ୍ସିଲାରୀ ଭର୍ବ ଯଦି ବି ଆଗକୁ ପଳେଇ ଆସୁଛି ସେଠି ଆମେ ତାକୁ ଇନଭର୍ସନ ବୋଲି କହୁଛୁ ବୁଝିପାରୁଛ ସେଠି ଆମେ ଇନଭର୍ସନ ବୋଲି କହିବା। ଇନଭର୍ସନରେ ଆଉ ତା ପର ଇଏରେ ବି ଆମେ ଦେଖିବା ଦେଖ a declarative sentence that includes a fronted element may also contain a subject verb inversion. In such an inversion we place a subject after the verb verb ପରେ ଆମେ ସବଜେକ୍ଟ କୁ ରଖୁଛେ ହେଲା ଏଟା ଇନଭର୍ସନ ହେଲା। ଏଠି ବି ଦେଖ ଏଠି ଯୋଉ ଅକ୍ସିଲାରୀ ଭର୍ବ ଆ ପରେ ଏଠି ଆଇ ରହିଛି କୁଡ ପରେ ଆଇ ରହିଛି ସେଥିପାଇଁ ଏଟା ଇନଭର୍ସନ ବି କାଉଣ୍ଟ ହବ ହେଲା। ଏଠି ଆଉ ଗୋଟେ ଦେଖ ଇଭେନ ତମେ ମେନ୍ ଯୋଉ ଆମର ଭର୍ବ ଅଛି ତାପରେ ବି ସବଜେକ୍ଟକୁ ରଖା ହଉଛି ଏଠି ଆମେ ପଢିଲେ ଆମେ ଜାଣିବା ଦେଖ ଇନଟୁ ଦ ଷ୍ଟ୍ରିଟ୍ ବାଉନ୍ସ ଦ ବଲ୍ ଆର ଆକୁ ଯଦି ମୁଁ ଗୋଟେ ପୁରା ଭଲ ଅର୍ଥରେ ଲେଖିବି କଣ ଲେଖିପାରିବି ଆକୁ ମୁଁ ଆକୁ ତ ସିମ୍ପଲି ଲେଖିପାରିବି ଦ ବଲ୍ ବାଉନ୍ସଡ ବାଉନ୍ସଡ ଇନଟୁ ଦ ଷ୍ଟ୍ରିଟ୍ ଏମିତି ବି ଲେଖି ହେଇଥାନ୍ତା କିଛି ଇଏ ନାହିଁ ସେଥିରେ ବୁଝିପାରୁଛ। କିନ୍ତୁ ଏଠି ମୁଁ କଣ କଲି ଯେ ଟୋଟାଲ କଣ କଲି ଏଠି ସିଫ୍ଟିଂ କଣ କରିଦେଲି ଟୋଟାଲ ଏଲିମେଣ୍ଟକୁ ଫାଷ୍ଟକୁ ନେଇ ଆସିଲି ସେ ଭର୍ବ ଯୋଉ ଏଲିମେଣ୍ଟ ପ୍ରେଡିକେଟର ଯୋଉ ପାର୍ଟ ବି ତାକୁ ଫାଷ୍ଟ ଫ୍ରଣ୍ଟକୁ ଇନଟୁ ଦ ଷ୍ଟ୍ରିଟ୍ ନେଇ ଆସିଲି ତାପରେ ବାଉନ୍ସଡ ବି ନେଇ ଆସିଲି ତାପରେ ଦ ବଲ୍ ଏଠି ତମକୁ ବୁଝିବା ପଡେ ଦ ବଲ୍ ଏଠି କଣ ସେ ଯୋଉ ସେଣ୍ଟେନ୍ସର ସବଜେକ୍ଟ ପାର୍ଟଟା ଏଠି ରହିଲା ଦ ବଲ୍ ବାଉନ୍ସଡ ଇନଟୁ ଦ ଷ୍ଟ୍ରିଟ୍ ବୁଝି ହଉଛି ତାକୁ ଯେତେବେଳେ ଇନଭର୍ସନ ଆମେ ଇନଭର୍ସନ ୱେରେ ଲେଖିଲେ ଯେତେବେଳେ ଆମେ ଫ୍ରଣ୍ଟିଂ କରିଦେଲେ ତାପରେ ରଖିଲେ ତ ଭର୍ବକୁ ଭର୍ବ ପରେ ଯାଇକି ରହିଲା କଣ ସବଜେକ୍ଟ ଇନଭର୍ସନ କେସରେ ରହୁଛି। ତାପରେ ଦେଖ ଅଣ୍ଡର ଦ ଟେବୁଲ ran ଦ କ୍ୟାଟ୍ ତାକୁ ମୁଁ ତ ଏମିତି ବି ଲେଖି ପାରିଥାନ୍ତି ଦ କ୍ୟାଟ୍ ran ଅଣ୍ଡର ଦ ଟେବୁଲ ଏମିତି ବି ଲେଖି ପାରିଥାନ୍ତି ହେଲା। ଇଏ ବି ଅଣ୍ଡର ଦ ଟେବୁଲ ran ଦ କ୍ୟାଟ୍ ଏଟା ବି ଇନଭର୍ସନ ହେଇକିରି ଅଛି ହେଲା। କିନ୍ତୁ ଇଏ ଦିଟା ଯାକ ବି କଣ ଡିକ୍ଲାରେଟିଭ ସେଣ୍ଟେନ୍ସ ଏଟା ଜାଣିବାକୁ ପଡିବ ଏଟା ଇନଭର୍ସନ ଫର୍ମ ଅଛି କିନ୍ତୁ ଦେ ଆର୍ ଅଲସୋ ଡିକ୍ଲାରେଟିଭ ସେଣ୍ଟେନ୍ସେସ୍ ହେଲା। ତାପରେ ଆମକୁ ତାପରେ ଆଉ ମୋଷ୍ଟଲି ଆମେ ଯେତେ ବି ଜିନିଷ ଏଠି ମୁଁ ଖାଲି ଜଷ୍ଟ ଏକ୍ଜାମ୍ପଲ ଗୋଟେ ଦିଟା ଦଉଛି ଆମେ ଯେତେ ବହି ପଢିବା ବା ଯେତେ ବି ଲାଙ୍ଗୁଏଜ ଯେତେ ସବୁ ନ୍ୟୁଜ ପେପର ହଉ ବହି ହଉ ଯେତେ ପଢି ପଢି ଯିବା ଏମିତିଆ ସେଣ୍ଟେନ୍ସ ଆସିଲେ ଆମକୁ ଆଉ କନଫ୍ୟୁଜନ ହବନି କି ଏଇଟା ଇନଭର୍ସନ ଅଛି ତାପରେ ଏଇଟା ଡିକ୍ଲାରେଟିଭ ସେଣ୍ଟେନ୍ସ ବୋଲି ଆମେ ଆଉ କନଫ୍ୟୁଜନ ହବାନି ଏଇଟା ସେଥିପାଇଁ ମୁଁ ଏଇଗୁଡାକ ସବୁ ଦେଇଛି। ତାପରେ ଇଣ୍ଟରୋଗେଟିଭ ୱାର୍ଡ ଅର୍ଡର କଣ ତାପରେ ମୋଷ୍ଟ ଇଣ୍ଟରୋଗେଟିଭ ସେଣ୍ଟେନ୍ସ କଣ୍ଟେନ୍ ସବଜେକ୍ଟ ଭର୍ବ ଇନଭର୍ସନ ଦେ ମେ ଷ୍ଟାର୍ଟ ୱିଥ ଅକ୍ସିଲାରୀ ଭର୍ବସ୍ ଇନଭର୍ସନ ମୋଷ୍ଟ କେସ୍ କଣ ଇଣ୍ଟରୋଗେଟିଭ ସେଣ୍ଟେନ୍ସ ମୋଷ୍ଟ କେସରେ ଇନଭର୍ସନ ହିଁ ଥାଏ। ଏଠି ଦେଖ ଡିଡ ୟୁ ସି ଦ କମେଣ୍ଟ
डिड यू सी द कोमेट एटे डिड टा कोन डिड टा होच कोन यू आको यदि मु गोटे कंप्लीट ये रे लिखिबी कोन लिखिबू यू सॉ द कोमेट यू सॉ द कोमेट हैला यू सॉ द कोमेट किंतु मु ताको यदि स्टेटमेंट भले यू सॉ द कोमेट मु ताको यदि क्वेश्चन मार्क करिवि एटा गोटे माने और टिके लागे ताको गोटे भलो गिया ताको लिखिबा पई एमाने कोन कले एटी सेति पई मोस्टली आमे ताको इन्वर्सन फॉर्म लिखिले किंतु सॉ टाको कोन सॉ टाको तो डायरेक्ट आमे एंटी सॉ टाको आगु नै पारेनी सेति पई तार डिड लिखा हला डिड रे हमको जणा पड़ियो जे एटा पास्ट टेंस रे इवेंट ता हेची आमे ता क्वेश्चन जोडा करथे एटा पास्ट टेंस रे अछि बोली ताको आमे कहे डिड यू सी द कमेंट तमे देखिथिलो कि ताको पचरा होची तो पास्ट रे से जो इवेंट आहे ताको पचरा होची तमे देखिथिलो कि डिड यू सी द कमेंट एटी फास्ट बेस फॉर्म रे अछि हमको माने लागियो जे नै प्रेजेंट रे अछि किंतु डिड ता ही हमको शो करछु कोन एठी पास्ट टेंस रे अछि बोली आ एठी देखो सब्जेक्ट वर्ब रो इन्वर्सन अछि कारण ए डिड टा कोन डिड टा आर संगे रे सी प्लस डिड जदि आमे ताको मिसेबा एटा स पास्ट टेंस को ये करबो ता उयो ही सबले थाए क्वेश्चन मार्क हेले डिड टा आगु पळे आसिला डिड यू सी सेतळ को बेस फॉर्म पळे आसो इन्वर्सन से सब जिंस एठी सेम देखो आकु मु कोन करबी जदि ही इज एटा क्वेश्चन पचारची ही इज गोइंग टू आस्क हर क्वेश्चन मार्क मते भी एटा केमिति लागु सेंटेंस ताकू लिखि होबनी सेते ताकू कोन इन्वर्सन फॉर्म को आनिया पड़ियो इज ही गोइंग टू आस्क हर तापरे आ गोटे कथा भी आमे तळे एटा पढुचे देखो एम्फासिस कोन जाय ही इज गोइंग टू आस्क हर एमिति पचारछ किंतु आमे एठी देखो तळे ऑक्सिलरी आगु ने से आमे एम्फासिस एठी देले माने को देखो इज ही गोइंग टू आस्क हर इज ही गोइंग टू आस्क हर एम्फासिस एठी फास्ट एठी दियाला ऑक्सिलरी ऊपर ता परे जेतले क्वेश्चन मार्क लगेलु एटा देखो केमिति साउंड लागुजी एटा भी बुझिया दरकार आमे जहाँ भी ये करछे इन्वर्सन रो ता फॉर्म रहइबो निहाती क्वेश्चन मार्क पई ता सहित हमर कहियार शैली बा स्पीकर रो इंटेंशन कोन सेटा को रखि गिरी एमटा सब बना होचे तार इंटरोगेटिव सेंटेंस में स्टार्ट विथ इंटरोगेटिव एडवर्ब्स इंटरोगेटिव एडवर्ब्स कोन कोन सब एठी देखो व्हाई व्हेन वेयर हाउ इन द सेंटेंस जेतले आरंभ होबो इंटरोगेटिव एगुरा सब इंटरोगेटिव एडवर्ब कहंती व्हेन वेयर डिड यू बाय दैट कोट कोट सेउडा किनिलो व्हेन विल यू बी हियर मैं तमे केते ओळे एठी पहुंच तमे कोटा कोउठु किनिथिलो व्हेयर डिड यू बाय द कोट ए सब इन्वर्सन फॉर्म रे अछि कारण सब्जेक्ट सब्जेक्ट देखो सब्जेक्ट हमर कहा परे आसी जे हमर जो आरो वर्ब रो किछि पार्ट किबा ऑक्सिलरी किबा वर्ब इटसेल्फ ता परे आसुची सेते इन्वर्सन फॉर्म रे उरा रहिला आ सेगरा मोस्टली कोन होउची एगरा हो इंटरोगेटिव एडवर्ब परे आसिला तापरे व्हाट भी डब्ल्यूएच रो व्हाट क्वेश्चन आछि किंतु सेटा एडवर्ब नुहो व्हाट गोटे एडवर्ब नुहो सेटा होउची गोटे प्रोनाउन हला प्रोनाउन सेटा गोटे प्रोनाउन interrogative sentence sometimes begin with interrogative pronouns these pronoun may or may not stand for the subject may not stand for subject of the sentence and the sentence may or may not contain subject verb inversion subject verb inversion भी बेल पहले न करि पारे आ प्रोनाउन नु स्टार्ट ही पारे मे और मे नॉट स्टैंड फॉर सब्जेक्ट ऑफ द सेंटेंस से माने प्रोनाउन टा सब्जेक्ट पे भी स्टैंड न करि पारंती तापर सेंटेंस मे और मे नॉट कंटेन सब्जेक्ट वर्ब इन्वर्सन एटा को फर्स्ट डिकोड करिया जो प्रोनाउन मे और मे नॉट स्टैंड फॉर सब्जेक्ट ऑफ द सेंटेंस ताहले कोन खाली सब्जेक्ट पई कोन हमें लगै परिया कि बुझी परछो सब्जेक्ट न होइकिर भी तार गोटे वर्ब रो सॉरी गोटे सेंटेंस रो ऑब्जेक्ट भी से ही पारे देखो whom are you here to see
ଏଇଠି ଦେଖ ମୁଁ ଯାକୁ ଲେଖିବି ଆକୁ ମୁଁ ଲେଖିବି ଏଠାରେ କହିଲ ଏ ଯୋଉ ହୋମଟା କଣ ଏଠି ଇ ସବଜେକ୍ଟ ନୁହଁ ଇ ଗୋଟେ ଅବଜେକ୍ଟ। ମୁଁ ତାକୁ ଦେଖ ଗୋଟେ ନର୍ମାଲ ଡିକ୍ଲାରେଟିଭ ବା ଷ୍ଟେଟମେଣ୍ଟ ୱେରେ ଲେଖିବି ଦେଖ କଣ ମୁଁ ଲେଖିବି ଆକୁ ଲେଖିବି ୟୁ ଆର୍ ହିୟର ଟୁ ସି ହୋମ୍। ହୋମ୍ ମାନେ କଣ ଏଠି ଗୋଟେ ଦେଖ ଇଏ ୟୁ ହଉଛି ଏଠି ସବଜେକ୍ଟ ସିଏ ଆସିଛି ଦେଖିବା ପାଇଁ କାହାକୁ ହୋମ୍। ହୋମ୍ ହଉଛି ମାନେ ଯାହାକୁ ସେ ଦେଖିବାକୁ ଆସିଛି ଏଇଟା କଣ ତାର ସବଜେକ୍ଟ କି ସେଣ୍ଟେନ୍ସର ଏଇ ସବଜେକ୍ଟ ନୁହଁ ଇଏ ହଉଛି ତାର ଅବଜେକ୍ଟ ପାର୍ଟ ବା ପ୍ରେଡିକେଟର ବା ସବଜେକ୍ଟ କମ୍ପ୍ଲିମେଣ୍ଟ କିଛି ବି ହେଇପାରେ କିନ୍ତୁ ଇଟ୍ ଇଜ ନଟ୍ ସବଜେକ୍ଟ ସବଜେକ୍ଟ ଇଏ ନୁହଁ ହେଲା। ୟୁ ଆର୍ ହିୟର ଟୁ ସି ହୋମ୍ ଏଇଠି ଆମକୁ କନଫର୍ମ ବହୁତ ଗୁଡାକ କୋଶ୍ଚିନ୍ ବି ଏଇଥି ଉପରେ ଆସେ ହୁ ଆଉ ହୋମ୍ କୁ ନେଇକିରି ବହୁତ କନଫ୍ୟୁଜନ ଆମକୁ ସେଠି ଦେଖିବାକୁ ପଡେ ସେ ସେଣ୍ଟେନ୍ସଟାକୁ ମୁଁ ଯେମିତି ଏଟାକୁ ଡିକୋଡ୍ କରିବା ପାଇଁ ହେଲେ ଆମକୁ କିଛି ନାହିଁ ସେ ସିମ୍ପଲ ତାକୁ ହଟେଇ ଦେବା ତାପରେ ଆମେ ତାକୁ ସିମ୍ପଲି ଡିକ୍ଲାରେଟିଭ ସେଣ୍ଟେନ୍ସରେ ତାକୁ ଚେଞ୍ଜ କରିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରିବା ତାପରେ ଦେଖିବା ସେଇଟା ସବଜେକ୍ଟ ପାର୍ଟରେ ଆସୁଛି ନା ଅବଜେକ୍ଟ ପାର୍ଟରେ ଆସୁଛି ତାହେଲେ ଆମକୁ ଜଣାପଡ଼ିବ ଯଦି ଅବଜେକ୍ଟ ପାର୍ଟରେ ଆସୁଛି ତାହେଲେ ଆମେ ହୋମ୍ ଲେଖିବା ଆଉ ଯଦି ସବଜେକ୍ଟ ପାର୍ଟରେ ଆସୁଛି ତାହେଲେ ହୁ ଲେଖିବା ଏ କୋଶ୍ଚିନ୍ ଆସେ ଏ କୋଶ୍ଚିନ୍ ଆସେ ନିଶ୍ଚିନ୍ତ ଆସିବ ଏଗୁଡା କୋଶ୍ଚିନ୍। ଏଠି ଦେଖ ଯେହେତୁ ଇଏ ଅବଜେକ୍ଟ ପାର୍ଟରେ ଆସିଲା ତାକୁ ସେଠି କଣ ବସିଲା ହୋମ୍ ହେଲା। ଏଠି ଆଉ ଗୋଟେ ଦେଖିବା ଏଠି ଦେଖ ଗୋଟେ ହୁ ଟାକୁ ଏବେ ଦେଖିବା ହୁ ଥ୍ରିଉ ଦ ବଲ୍ ଏଠି ଆମେ କାହାକୁ ଲେଖିବା ହୁ କହିଲେ ଏଠି ଥ୍ରିଉ ଦ ବଲ୍ ଗୋଟେ ଯେତେବେଳେ ଗୋଟେ ଥ୍ରିଉ ଦ ବଲ୍ ଲେଖିଛେ ବଲର ଯୋଉ ଫୋପଡ଼ା ଯୋଉ କାର୍ଯ୍ୟଟା ତାକୁ ତ କିଏ ତ ଗୋଟେ କରିଛି ଏଠି କିଏ ସବଜେକ୍ଟ ହିଁ କରିଛି ସେ କାମଟାକୁ ବଲଟା ଫୋପାଡ଼ିଛି ବଲଟା ଫୋପାଡ଼ିଛି ମାନେ ସବଜେକ୍ଟ ହିଁ ବଲଟା ଫୋପାଡ଼ିଛି ସେଥିପାଇଁ ଏଠି ହୁ ଆସିଲା ଆଉ ଏଠି ହୋମ୍ ଲେଖିଲେ ମାନେ କମ୍ପ୍ଲିଟ ପୁରା ଡିଜାଷ୍ଟର ପୁରା ଭୁଲ ହେଇଯିବ ପୁରା ଗ୍ରାମାର ପୁରା ଭୁଲ ହେଇଯିବ ସେଥିପାଇଁ ଏଠି ହୁ ଲେଖା ହେଲା ହେଲା। କଲର ଟିକେ ଚେଞ୍ଜ କରିଦବା ତାପରେ ଏଠି ଦେଖ ହ୍ୱାଟ ଡିଡ୍ ୟୁ ସେ ଏଠି କଣ ହେଲା ଏଠି ହ୍ୱାଟ ଟା କଣ ତମେ ନିଜେ ଦେଖ ହ୍ୱାଟ ଟା କଣ ଏଠି ୟୁ ସେ ହ୍ୱାଟ ଡିଡ୍ ୟୁ ସେ ଆକୁ ଯଦି ମୁଁ ଡିକ୍ଲାରେଟିଭ ସେଣ୍ଟେନ୍ସ ଲେଖିବା ଚେଷ୍ଟା କরি କଣ ଲେଖିବି ଏଠି ୟୁ ସେ ଅଛି ଏଠି ଡିଡ୍ ଅଛି ସେଠି ଦିଟା ମିଶେଇ ଦେଲେ କଣ ହବ ପାଷ୍ଟ ଟେନ୍ସ ଆସୁଛି ହ୍ୱାଟ ୟୁ ସେଡ୍ ହ୍ୱାଟ ୟୁ ସେଡ୍ ହ୍ୱାଟ ୟୁ ସେଡ୍ ହ୍ୱାଟ ତାହେଲେ ଏଇଟା କଣ ଏଇଟା ପ୍ରୋନାଉନ ହ୍ୱାଟ ହଉଛି କଣ ପ୍ରୋନାଉନ ୟୁ ସେଡ୍ ହ୍ୱାଟ ସିଏ ଗୋଟେ କଣ ତ କହିଛି କିଛି ତ କହିଥିବ ସେ ଯାହା ବି କହିଥିବ ଏଇଟା କଣ ତାର ହଉଛି କଣ କୋଉ ପାର୍ଟ ରହିଲା ଏଇଟା ପ୍ରେଡିକେଟ ପାର୍ଟ ରହିଲା ବା ଅବଜେକ୍ଟ ପାର୍ଟରେ ରହିଲା କିଛି ବି ଯିଏ ଯାହା ବି କହିଥିବ ସେ ତାର ଅବଜେକ୍ଟ ପାର୍ଟରେ ହିଁ ରହିଲା ଏଠି ସବଜେକ୍ଟ କିଏ ୟୁ ୟୁ ସରି ସବଜେକ୍ଟ ହେଲା କିଏ ଏଠି ୟୁ ୟୁ ହେଲା ଏଠି ସବଜେକ୍ଟ ହ୍ୱାଟ ଡିଡ୍ ୟୁ ସେ ତମକୁ ତାକୁ କୋଶ୍ଚିନ୍ କରାଯାଏ ହ୍ୱାଟ ଡିଡ୍ ୟୁ ସେ ତମେ କଣ କହିଲ ୟୁ ସେଡ୍ ହ୍ୱାଟ ସେ କଣ କହିଲା ବୋଲି ସେଣ୍ଟେନ୍ସ ତାର ପର କଣ ଆମର ପ୍ରେଡିକେଟ ପାର୍ଟରେ ଏଇଟା ଆସୁଛି ସରିଲା ତାପରେ ଆସିବା ପାଇଁ ଇମ୍ପେରେଟିଭ ୱାର୍ଡ ଅର୍ଡର ଇମ୍ପେରେଟିଭ ୱାର୍ଡ ଅର୍ଡରରେ କଣ କନଫ୍ୟୁଜିଂ ୱାର୍ଡ ଅର୍ଡର ଅଫେନ୍ ଦି ସେଣ୍ଟେନ୍ସ ଡୁ ନଟ୍ appear to contain subject ଏମାନଙ୍କ ଭିତରେ କିଛି ସବଜେକ୍ଟ ନଥିଲା ଭଳି ଯେମିତି ଲାଗିବ ସବୁବେଳେ the subject may be unwritten or unspoken they are not absent ସବଜେକ୍ଟଟା ଲେଖା ହେଇନଥିବ କିମ୍ବା କୁହା ହେଇନଥିବ କିନ୍ତୁ they are not absent ମୁଁ କହିଲି ଉଭୟ ହିଁ ସବୁବେଳେ ରହିଥିବ ସେକେଣ୍ଡ ପର୍ସନ ହିସାବରେ ସେ କଣ ୟୁ the subject are understood as a command or request an imperative sentence is always in second person spoken to an individual or a group ଗୋଟେ individual କିମ୍ବା ଗୋଟେ ଗ୍ରୁପକୁ କୁହା ହଉଛି କମାଣ୍ଡ ଦିଆ ହଉଛି ବା ରିକ୍ୱେଷ୍ଟ କରାହଉଛି ଜଣକୁ କାହାକୁ କରାହଉଛି ସେକେଣ୍ଡ ପର୍ସନ ଗୋଟେ ଗ୍ରୁପ କି ଗୋଟେ ଇଣ୍ଡିଭିଜୁଆଲ ସେଥିପାଇଁ ସବୁବେଳେ ୟୁ we are allowed to assume the subject of an imperative sentence to be you ସବୁବେଳେ you ବୋଲି ଆମେ assume କରିବା shut the door ତାପରେ ଏଠି ତାକୁ କଣ ସେଠି ସବଜେକ୍ଟ କି you shut the door take my hand you take my hand କିନ୍ତୁ ଆକୁ ଯଦି ଆମେ ଲେଖିବା ଏଟା ଗୋଟେ ମାନେ ଅକ୍ୱାର୍ଡ ହବ ପଢିବା ପାଇଁ ଅକ୍ୱାର୍ଡ ହବ ଖାଲି ଆମେ ଏତିକିରୁ ଜଣା ପଡୁଛି shut the door ମାନେ ତୁମେ ଜଣକୁ ଇଏ କରୁଛ କମାଣ୍ଡ କରୁଛ ବା ରିକ୍ୱେଷ୍ଟ କରୁଛ ସେଥିରୁ ଜଣା ପଡୁଛି ଆଉ ତାକୁ ସବଜେକ୍ଟ ଲେଖିବା ବି କିଛି ଦରକାର ନାହିଁ
डू नॉट बी अफ्रेड तमे जन को कंसोल करूछ यू डू नॉट बी अफ्रेड है द रिटन सब्जेक्ट साउंड्स फाइन एंड एड्स एम्फासिस at other times it make the sentence sound awkward or even quite rude जदि you लेखिबो ताहले कोन गोटे rude बा awkward situation भले हमको आसी पारे मे भी तमे नॉर्मली गोटे लोक को जदि कहिबो shut the door तार संगे जदि कहिबो तमे you shut the door बुझि पाछो माने एम्फासिस टा देखो you shut the door ता माने कोन you ऊपर तमे गोटे लोक को कहूछ तळे गोटे माने ऑर्डर करछो कि ये करछो जदि ताको गोटे rude भलिया लागिवो you shut the door ताको गोटे अबग्या लागिवो किंतु shut the door कहले गोटे कोन फॉर्मल वे रे बुझी जिवे जे हां से तुमको कहउछन्ती बोली बुझी जिवो सेति पई हमें मोस्ट ऑफ टाइम हमें अवॉइड करू कोनटा को सब्जेक्ट होची यू को सबले अवॉइड करू एटी सेन देखो एक्सक्लेमेटरी वर्ड ऑर्डर कोन व्हाइल many declarative interrogative or imperative sentence are made with the exclamatory function true exclamatory sentence are limited in number सेवरा बहुत कम अछि आ मोस्ट ग्रामरियन कोन कंटेंट दैट ओनली नॉन इंटरोगेटिव sentence begin with the how or what of the are of the exclamatory type मोस्ट ग्रामरियन को द्वारा बा तांको अनुसारे नॉन इंटरोगेटिव सेंटेंस begin with how or what are of exclamatory type से कौन जे कोनोसी एक्सप्लेनेटरी जो सेंटेंस भी अछि जेतले स्टार्ट होछि हाउ और व्हाट रो मोस्ट ऑफ केस रे आउ जे एठी आउडे भी लिखि देछि से कोन कोन मोस्ट माने कंटेंट नॉन इंटरोगेटिव सेंटेंस नॉन इंटरोगेटिव का लिखा हला एठी नॉन इंटरोगेटिव हम केमि जानिया हम गोटे कहितले जस्ट पूर्वरु एठी देखो हमर गोटे पढिले हमें फॉर्म एंड फंक्शन रे पढितले जोंटा एठी देखो लास्ट को क्वेश्चन मार्क नाही एठी कोन एक्सक्लेमेटरी मार्क ता दिया है तो सेठी नॉन इंटरोगेटिव सेंटेंस बिले आको हमें अज्यूम करिया ता सहित एक्सक्लेमेटरी मार्क आउ किंतु आमे यदि देखिबा एटा आरंभ होय कोन हाउ व्हाट एमता हमको फास्ट लागियो कोन एटा एटा इंटरोगेटिव सेंटेंस किंतु तार लास्ट रे जेहेतु एटी एक्सक्लेमेटरी मार्क अछि सेटा को आउ नेगेटिव इंटरोगेटिव सेंटेंस बिली से आउ तको अलाउ कलानी स्टिल जदि हाउ व्हाट थाई करी भी स्टिल आको हमें कोन एक्सक्लेमेटरी सेंटेंस हिसाब रे काउंट करछे बा मोस्ट ग्रामर ने एटा को काउंट करछथि ओके आजि पई एति की रहिले वीडियो टी कंप्लीट देखिथार धन्यवाद आ जदि किछि सजेशन बा कमेंट दबार अछि कमेंट सेक्शन फ्री अछि आपण देई परिबे किछि सजेशन भी चलिबो आ जदि सब्सक्राइब करना सब्सक्राइब भी कर देबे चैनल टाको थैंक यू।